आध्यात्मिक जन्मोत्सव, धर्मे छोटा बाबस गही जन्मोत्सव प्राकृतिक फल गने एकासे एकासे खंडरो अदिन एदना गही नलख ननोम। जय चाला आयो। जय चाला। एम होरमर इन्ना नगस गही अगुवाई नू दव से निंग्है आशीर्वाद नेहा लगदम। इन्ना धर्मे आर कुन्दुरना बेड़ा गही दव समय नू एम बगड़ू पद्दा गही धरती नू जन्मोत्सव मनवाअन ती मुन्दभारी एम झंडा गड़ी ननोम, उपास तोड़ोम और एम निंगन ती आशीर्वाद ननोम। ई दव नलख नना गे एमा गे शक्ति चिके। जय चाला आयो। धरती नू गोड़ लगा होरमर। एसा एड़पा गही शक्ति गही आशीर्वाद चिके। एम दोनों ख़ेक्खन दसो उंगली जोड़ार की एम प्रार्थना नना लगदम। एम्है होरमर गही प्रार्थना ननर की एमा गे आशीर्वाद चिके। और धर्मे छोटा बाबस गही जन्मोत्सव मनवा लगदम। आस गही जीवन नू सुखद जीवन चिके और परिवार नू दव नलख नना गे कदम बढ़ाबाचा ईर गे आशीर्वाद चिके। और इन्ना ई बेड़ा नू जितना भी संगी साथी आलनर होरमर गही एड़पा ता ख़द्द ख़र्रर गे दव लूर अक्कुन चिके, होरमर गही ख़द्द ख़र्रर गे शक्ति चिके। जय चाला आयो। आइज मुबारक हो धर्मेस तोर जन्मदिन। दुआ मांगोन मैं तो चाला आयो से। जय प्राकृतिक, जय प्राकृतिक, जय प्राकृतिक, जय प्राकृतिक। Happy birthday to you. जय चाला। जय चाला। जय प्राकृति। जय प्राकृति। बहुत ही खुश, बहुत ही दव संदेश। साथ साथ नू एन बआ बेद्दोन कि बहुत ही सहजता और बहुत ही आसानी की साथ नू इन्ना एम बगड़ू, नीचे बगड़ू नायगस जो प्रकाश उराँव रअस, ईस गही अगुवाई नू धर्मे आल कुन्दुरना उल्ला गही खुसमारना, यानी कि जन्मदिन, जन्म उत्सव गही रूप नू मनाबआ लगदम। ई बाबुस गही जो जन्म मंजकी रई, धर्मेस और चाला आयो गही कृपा गने मंजकी रई। ईस गही नामे हूँ धर्मे उइका रई। और ई बाबुस गही ईस नना हिकदस, ई तंग्यो हिको, ई पहान बाबस हिकदस, ई बुधिया बाबस हिकदस, धर्मेस सरना एड़पा गही बाबा गर, ई ना, ई बिरसमनी उराँव, ई कमला उराँव, और ढेर बग्गे आयो बगर रअनर, और इसन मंजू आयो रई, और ई नानी हिको, नानी वाला हिको, ई नानी हिको, है ना? और ई मुसी गर कहाँ रअनर? अतरा झंडा धरचकी रई, आद मुसी हिको, है ना? तो, हाँ। हाँ, ई नानी हो रई, बड़ा इतरा। मामी रई। ई मामी हिको। तो ई सुंदर समय नू एन प्रकाश, जब पहान बाबस रअस नायगसिन आसिन बओन कि नीन छोटा सा संदेश चिआ, निंग्है संदेश ती अक्कुन इन्ना ता उत्साह जो और बढ़रो कालो और एन्नेम नना गे प्रेरित मनो कालो, है ना? नायगस थोड़ा सा चिआ संदेश। जय धर्मेस। आज बगड़ू में प्रगति फल के द्वारा, धर्म गुरु चितरंजन के द्वारा आज पहली बार पूरा विश्व में आज बगड़ू में मनाए जात है। बहुत खुशी की बात है कि और पूरा देश में इसी तरह अथी मनाया जाए। पहले तो आदमी केक काट के मनात रहेन बर्थडे, लेकिन अब प्रकृति फल के द्वारा मनाना चाहिए। जय धर्मेस। तो ये हमारे पूजनीय पहान बाबा का बहुत ही सुंदर छोटा संदेश, बड़ा संकेत, बहुत ही बड़ा संकेत है कि सचमुच हम लोग को आज जाने अनजाने में अपना स्वयं का प्राकृतिक का जो पुजारी है, प्राकृतिक धर्म है, उससे हम लोग भटक चुके थे। उसी भटकाव और बिखराव को रोकने के लिए बहुत ही सहजता के साथ में आज दूसरी बार, विश्व में दूसरी बार, पहली बार जो हुआ था सरोंदा लोहरदगा धरती में 15 जनवरी 2025 को, बहुत ही सुंदर, लोग पसंद किए थे, लाइक भी किए, तो बहुत अच्छा भी हुआ। और आज दूसरी बार हो रहा है जो प्राकृतिक फल से जन्म उत्सव मनाया जाएगा। केक नहीं चलेगा, केक की जगह पर हम लोग फल का इस्तेमाल करेंगे। हम इस सुंदर समय में जो धर्म माँ पिंकी है, इसे चाहेंगे थोड़ा सा संदेश दीजिए। हाँ, तो जितना भी बगड़ू धरती नू धर्मेस सरना एड़पा नू जितना भी अयंग बंग आयो बाबा भाई बहिन हेद्दे गेच्छा ती जितना भी बरचकर रअदर होरमारिन एंग्है सांसे जिया तरले जय धर्मे। जय धर्मे। और नम्है बीच नू जो डहरे एदआ लक्कर रअदस नम्है जो धर्म गुरु चितरंजन बाबस आसिन हूँ एंग्है सांसे जिया तरले जय धर्मे। हाँ, तो इन्ना बगड़ू धरती नू जो नम्है प्रोग्राम इन्ना आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही अगुवाई नू इन्ना नाम एका दव ले बगड़ू धरती नू नाम जुटरकर रअदम। इन्ना चाला आयो धर्मेस इन्ना एका दव ले नमन इन्दे कोहाँ धरती नू जनम चिचकी रई। और इन्ना नाम अयंगन अम्बर की नाम दूसरा दूसरा डहरे नू कादत, तो इन्ना एका दव ले नाम तो बअदत कि इन्ना एम आल ख़द्दम हिकदम, पहें नाम अयंग ही आल ख़द्दम लेखा नाम डहरे मल एकदम। तो इन्ना धर्मेसिन तिंका डहरे नम्है धर्म गुरु चितरंजन बाबस गही डहरे नू एकना एका दव ई डहरेन कि नाम इन्ना एका दव ले जो जन्मदिन मनाबअदत, नाम जो खट्टा खोड़ोर मनाबअनर, अन्नेम नाम नसा मेतरू, अरखी झरा, इंजो वहड़ा, बहुत ही तरह तरह ओन्नर मोखनर की एड़ो बेड़ो मनदम और नाम इसन इन्ना एका दाव लग्गा लगी रई कि नाम इन्ना आयंग चाला धर्मेस जो नाम प्राकृतिक ही पुजारी बअदम, तो इन्ना नाम एका दाव ले प्राकृतिक ही फल गने इन्ना एम धर्मेस एका दाव ले जन्मदिन उत्सव इन्ना मनाबआ लक्का रअदम। तो एन्नेम हुरमी गुसन इन्ना बेंजा काजी हूँ और जन्मदिन भी नाम चाला आयो धर्मेस गही करम बाबस गही नामे तुरु दिम हुरमी कुछ जो भी एम्है मनाबओम, जो भी नेग नियम ननोम, हुरमी चीज मन धर्मेस गही नामे तुरु दिम नन्ना गही जरूरत रई। एन्नेम नाम इन्ना सहज भाव से इन्ना धर्मेस, चाला आयो धर्मेस सहज रास्ता इन्ना एदआ लगी रई। तिनई सहज रास्ता नू नाम ओन्टा रास्ता नू जैसे कि नाम चिमटी ओन्टा रास्ता नू एकी अन्नेम इन्ना एम ओन्टा रास्ता नू एकना गही प्रयास ननोम। तो ओन्दम बअर की एन होरमारिन और ओंगोन जय धर्मे। जय धर्मे। तो इसन जो गेच्छा गेच्छा पाहियर बरचकन रअसिन बओन कि मनी बाबा निंगा एकासे लग्गी अदिन तेंगा। एकासे लग्गी अदिन तेंगा, इन्ना लग्गी एकासे लग्गा लग्गी। तो होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। तो इन्ना एंगा बगड़ू पद्दा नू बरचका हेद्दे गेच्छा ती आयो बाबायो और भाई बहिनरो इन्ना जन्मदिन मनाबअनर तो एंगा गे बहुत सुंदर लग्गा लग्गी। इतने बअर की एम जय धर्मे बअदन, जय धर्मे। एंग्है उपाध्याय साहेब आसिन बओन कि दोनों उपाध्याय से बरचकन आरिन बओन कि निमा गे इन्ना प्राकृतिक फल सते जन्म उत्सव मनबआ लक्कादत तो एकासे लग्गा लग्गी निंगा गे तेंगा। जय धर्मे। मानिम इन्ना प्राकृतिक ही फल संगे जन्म उत्सव जे मनबअदत, ईद मानिम एंगा गे अकय दव लग्गी रई और एन इदिन दव बाखदन और होरमारिन और उनको जय धर्म। जय धर्मे होरमारिन। प्राकृतिक ही फल ती जो जन्मदिन मनबअदत, अदी होरमी ती दव लग्गा लग्गी। शुरुआत एन एरदन पहली बार और एम बरचका रअदम मांडर, जिला राँची। जय धर्मे होरमारिन, जय धर्मे। तो निंगन बओन कि थोड़ा सा तेंगा, एकासे लग्गा लग्गी निंगा गे थोड़ा थोड़ा तेंगा। एकासे लग्गा तेंगा खाले। एंगा गे इन्ना बगड़ू धरती नू बरचकी रई। एंगा गे इन्ना अकय खुश लग्गा लग्गी, बाहरे ती हूँ अलखा लगे और उल्ला ती हूँ एंगा जिया हूँ अलखा लग्गी। एंगा इन्ना एकासे सत गे धरमन मनबअना बअर की, औंदम बअर की जय धर्मे। तो एन बओन कि तंग्है जो नानी रई अदिन बओन थोड़ा संदेश चिआ। एका लेखा दुख और तकलीफ नू रहचकम, नाकिन हे आयो, शक्ति चिके। नाकिन एका उल्ला एंगा गे 1 बजे माखा बजो तकलीफ नू रहचकन, और एका लेखा 1 बजे एन फोन नंजकन, यूट्यूब से ओथरअन की एंगन बाबस उठाबाचस, एन सोटकस नू बआ लगदन। उठाबाचकस और बेटी एन्देर मंजा, मला, मइया एन्देर मंजा बाचस। ख़ने एन बाचकन, हे बाबा, एंगा गे दरद बथा रई बहुत जोर ती। हन ठीक रई मइया, चिंता अम्बय ननय, ओन घंटा नू बेस मनो कालो। एन्ने लेखा बाचस। और एन ओन घंटा, ओन घंटा मला 10 मिनट नू बेस ननोन मइया, नीन चिंता एन्देर नना लगी रअदी बाचस। और 10 मिनट नू एन सचमुच नू ठीक मंजन केरन। सचमुच नू ठीक मंजन। उसके बाद नू एंग्है बाबुस एका उल्ला बेस मना गे अदी गे दरद बथा बरचा। होले एम 8 बजे माखा ले होचकम, किसको ले होचकम, किसको नू बाचर के मला लेट रई। फिर बाचकम, इदी गे दरद दिम बहुत जोर मना लगी। तब फिर हॉस्पिटल हन्ने नू इदा एन्देर बा, सदर नू ओन्दरकम, सदर नू हूँ जैसे लेका जो एन्देर बअनय, ई जे ड्राइवर मन्ने मला, अइय्या होदम, होले अदी गे दरद और बथा मिटरी काली, और बहरी ओथरदम, होले बहुत सा दरद और बथा बरआ लगी। तो एन एन्देर ननोन, अब होरमर आयो बाबा गुसन फोन नना लगेन, तो नीन चिंता अम्बय ननय मइया, नी होरमी मनो कालो, ठीक मनो कालो। अन्नु एंग्है जिया थिरे मा लग्गी। तब इन्ने और होरमारिन बाचन, तब आयो हूँ बाचा, एंगा मंजू आयो हूँ बाचा। और बाबस हूँ बाचस, पिंकी आयो गुसन तो बात मा नंजन, खाली बाबस और मंजू गुसन। तो मंजू बाचा, ए आयो, तो हुआँ से निकला और कोनो जगह लेगा। तो असन हूँ एन फिन ले होचन, एन्देर बानय लोहरदगा नू का हॉस्पिटल का। तो प्राइवेट नू ले होचन, प्राइवेट नू होचन, अइय्या हूँ, अइय्या बाचर आल, ए बेटी, इतनी से नहीं, चिंता मत करो, ऐसे 10-11 बजे तक हो जाएगा। एन्ने लेखा आर बाचर, अन्नु एंग्है जिया सांसी मा पूरा लग्गी रई, तब एन बाहरी ओथरन 10 बजे माखा, बाहरी केरन, और एन सवाल नना हेलरन, आयो, नीन एका लेखा अक्कुन दू तीन गो एंग्है हॉस्पिटल नू कुत्ता लग्गी रअदी, एन्देर गे ने कुत्ता लग्गी रअदी आयो, एंगन साच चिओय का मल चिओय, बेटी नीन चिंता अम्बय नना, चिंता एन्देर गे नना लग्गी रअदी बेटी, ओन घंटा नू अक्कुन धर्मेस निंग्है आगे नू चइल बरओस, एन्ने लेखा बाचर, और एन सवाल नन्ते रएन, और एकदम ख़द्दस चींख़ा लगदस। तो एंग्है जिया खुशी लग्गा हेलरा, खुशी लग्गा हेलरा। तब एन बरचन तो ख़द्दस गे हूँ ओन्टा ख़न्ने छोटे रहचा, ओन्टा ख़न्ने छोटे रहचा और इसन मोख़ारो रहचा, ईद पूरा सम रहचा, ईद पूरा सम रहचा। तो एन फिन सवाल नंजन, आयो नीन एन्देर गे ने नंजकी? तब एन मइय्यन बआ लगेन, ते कोनो कोनो करले का मइय्याँ? हन नहीं माय, हम कुछो नहीं कटली पिटली, एगा हन मन लगत रहोत। फिन एंगन सवाल आयो चिच्चा, नीन एड़पा कालय बेटी और एंग्है प्रार्थना ननय तो बाचा। ख़ने एन बाचन, मा अम्बय चिंता ननय बेटी, एकसन हूँ डॉक्टर गुसन काना मल्ला या, मा एदोन एन, गुचा एड़पा, एंग्है विश्वास ननय बआ लगेन। तब फिन बरचन, एंग्है जौन ख़द्दिस हूँ रहचस, आस हूँ बाचस, तो बरचन एन, तो बआ लगनय भजन नना बरआ लगियय, आर बआ लगनय, मला छुतका रई एम भजन मा ननोम बआ लगनय। तो एन बाचन, एन हूँ बिडरियान चिच्चन अक्कुन भजन मा ननोन बअनय तो मा ननोन। होले एंगा मुरुख चिंगना लेखा लग्गल। एन्दरा चिंगी बअर की एन झर्रेन। होले एन्दरा चिंगो एंगन चाला आयो चिंगा लगी। होले तो एकदम उठा बाचा चिच्चा धरचा की एंगन। उठा बाचा चिच्चा, तब एन उठा चोचान की एकदम केरान की झंडा गुसा में सवाल और जवाब और प्रार्थना प्रवचन नना हेलरन मला। एकदम ओंघोनुम रट्ट बाचा। और एकदम ख़न्न पूरा सम मंजा केरा, और इसन हन्नी रहचा आधो मेटरा केरा, और ख़न्न बबंचा केरा। तब एन्देर गे चमकार चाला आयो गे चमकार हके। औंगे भाई बहिन, आयो बाबा, होरमर बढ़िया ती चाला आयोन सेवा नने, और औंगे एन हूँ एंग्है जिया हूँ विश्वास और एंगा दरद और बत्था बहुत जोर रहचा। लेकिन दरद बत्था इन्ना एन एड़पा एगा हूँ पोल्ला लगिया, ना एर्रा हूँ पोल्ला लगिया, नकुन नकुन हुरमी नलख एन नना लगदन, दवा बीरा एन्दरा हूँ मा मोख़न। सेवा नन्ते नन्ते हुरमी दुख भोंगा केरा। और भी अक्कुन उपास और पियास एंग्है काय बेर मंजा केरा, ओंघोन 13 उल्ला गही नंजन, फिन 7 उल्ला गही, फिन 3 उल्ला गही, फिन अबरी 3 उल्ला गही, नकिन आयो बाचा, हे बेटी, नीन तो उपास और पियास नना लगी रअदी, नकिन निंग्है भाई और बहिन गही एड़पा नू पाली नू निंगा गे सुख तो ख़क्खरा लगी रई, नकिन निंग्है भइयोर गही एड़पा नू लेके बहुत सा दुख रई बेटी, होरमाय गे लेके नीन चारो कोड़ा ती निंग्है भइयोन एकदम नीन बाचिया बेटी, और निंग्है गुसन मेख़ाय जरूर निंग्है रस्ता नू चलरओर, हन्निम लेके एंगन आवाज चिच्चा, चाला आयो, औंगे एन अक्कुन भइयोरिन चाल चिच्चन, नकिन ओन्टे भइयोसिन पोल्लन मेख़ा, आस मल बरचस, ससुराई नू रअदस, आसिन एन फोन हूँ नना पोल्लकन, अतरेम बअर की सौंसे जिया ती जय धर्मे। तो ई लेखा बहुत ही सुंदर तरीका से संदेश हिको, बहुत कोहा कोहा नलख मना लगी रई, तब आलर विश्वास नन्नर, ईद सचमुच नम्है धर्मेस गही शक्ति, शक्ति गही दिम पूजा मनी। बिना शक्ति गही पूजा मल मनी। इन्ना ई जो एम 21 ठो सरना झंडा चिआ चिआ इदी मतलब इदिम हिको कि नम्है जितना आदिवासिर गही ब्रह्मांड नू जितना भी शक्ति स्थल, आ शक्ति स्थल गही शक्ति झंडा चिता रई। और इदिन तो कोहा एकसन हूँ आध्यात्मिक अड्डा पोल्लोर बेद्दा। इसन बरअर की जितना भी अर्जी बिनती मना लगी, हुरमी पूरा मना लगी, ख़द्द ख़र्रर से लेकर दुख तकलीफ से लेकर जो भी हुरमी पूरा मना लगी रई। तो दगे होरमर बरके। और ओंघोन एक बार एंग ज्यादा गही एन्देर धायद बेमारी रहचा का नहीं गेलो? धायद बेमारी रहचा। मंजू आयो इसन बरचा और उन्दुल खितिया चिच्चा और बाचा का आयो तहे झाइर देबे और एक चितिन पानी ढालबे। ठीक हो जाता बाचा और ठीक मना। एक दिन हम पानी ढाली, मंजू के आयो दुआ से। एक दिन पानी ढाली तो दवाई बीरो कुछ नहीं खाली, लेकिन ठीक हो गई हम। हे धरम बाबा। हे करम बाबा, हे धरम बाबा। हे नायम होरमम निंग्है दवा नेदम। हे होरमर निंग्है दवा नेदम। हे मल दवा चिआ करम बाबा। हे मगे दवा चिआ धरम बाबा। हे इन्ना निंग्है शक्ति झंडन इता इता लगदम। हे करम बाबा, हे धरम। एका उल्ला हिन्ने मल अलखे, लेकिन इन्ना चाला आयो खुश रई, तो एन खुश रई, और गोट्टे जितना भी मनवा ख़द्दर रअनर, आर भी खुश रअनर, और खुश रहो। जय धर्मे। और भाई। जय बाबा। जय धर्मे होरमारिन। प्रीति। पगड़ी धरती नू बरचका, प्रीति छोटे कहाँ है, प्रीति? आयो वगैरह। प्रीति। हाँ, आते। होरमारिन इन्ना। मनीषा। ओ, मनीषा। धर्मे बाबू की लाना, उत्सव और संगे संगे गंगा गढ़ी उत्सव नू बाबू ने बरचका होरमा ख़द्द ख़र्रा होरमा इन्ना कत्थई दव लगी बाबू की जन्म उत्सव नू होरमर गे नाला गे डेगा गे इन्ना धर्मे सारना एड़पा नू बरअर की होरमर दुखे शांति और खुश से ननोर होरमारिन जय धर्म। जय धर्मे। तो अक्कुन सचमुच एम आध्यात्मिक जन्म उत्सव, यानी कि धर्मे आल कुन्दुरना उल्ला गही खुसमारना उल्ला। ई जो बाबूस रास बेतराचकी रई, इदी, ई बाबूस गही 1 साल पूरा मंजका, ई मंजका नू दौले से प्राकृतिक गही जो फल रई, आ फल गने एम, मतलब, खंडकम और अदिन मोखकम और मोखताचकम और उत्साह चिआ गे, अक्कुन शुरू नना गे चॉकलेट गुट्ठी हूँ खट्टकम। तो अक्कुन संगे संगे में पूजा नना लगदम, धरौर चोर, है ना? तो ताकि ख़द्दस गे और आशीर्वाद चिओत, है ना? जय चाला आयो, एम होरमम दौले से अक्कुन जन्म उत्सव बार की एम धर्मे निंग्है आशीर्वाद नेआ लगदम। एम्है नन्ता ई दव नलख नन्ना पत्तर की और आशीर्वाद चिके। एम धर्मेसी अरा चाला आयोन सरना एड़पा गही अगुवाई, दव अगुवाई से इन्ना एम जन्म उत्सव भी सुंदर तरीका से आध्यात्मिक रूप से मनबआ लगदम। तो आज बेद्दन के सचमुच आध्यात्मिक इसलिए जरूरी रई कि इन्ना नमा गे नम्है ओन्ना मोख़ना नू गड़बड़, सोच नू गड़बड़, रहन सहन नू गड़बड़ और नम्है पूरा का पूरा बेंजा नू ओन्ना मोख़र की गड़बड़ मंजकत केरकत और नम्है जन्मदिन नू उत्साह नइया हूँ गड़बड़ मंजकत केरकत, मतलब हुरमी नमन इन्ना नाम मल चलबआ लगदत, अरखी छारा चलबआ लगी रई। तो इन्ना एम छोटा सा और नया और पुना ओन्टा उइय्यकम की नाम प्राकृतिक गही पुजारी आल ख़क्खदत हिकदत, तो प्राकृतिक अनुसार एन्देरगे मल मनबओत, एन्ने विचार मंजा। नीम हूँ ई वीडियो नू एरके और निमा गे एकासे लग्गिया, अदिन तेंगके और नीम हूँ कोशिश ननके प्राकृतिक फल गनेम नम्है ख़द्द ख़र्रर गही उत्साह मनबाना चाही। तो अक्कुन होरमम एम दौले से पूजा नना लगदम। जय चाला आयो। ओन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरेदम, निंग्है हेद्दे बरेदम। ओन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरेदम, निंग्है हेद्दे बरेदम। निंग्है हेद्दे बरेदम चाला गो। एमा गे चिके आशीर्वाद आयो गो, एमा गे चिके आशीर्वाद। ओन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरेदम, गे चिके आशीर्वाद। तीन टिपा तिल ले निंग्है एदे बरे, निंग्है एदे बरे। तीन टिपा तिल ले निंग्है एदे बरे, निंग्है एदे बरे। निंग्है खेत नू बरे, एमा गे चिके आशीर्वाद आयो गो, एमा गे चिके आशीर्वाद। तीन कली पूँप ले निंग्है एदे बरे, निंग्है एदे बरे। निंग्है खेत नू बरे, आयो गो, एमा गे चिके आशीर्वाद आयो गो, एमा गे चिके आशीर्वाद। तीन मोटा तिल ले निंग्है एदे बरे, निंग्है एदे बरे। निंग्है खेत नू बरे, आयो गो, एमा गे चिके आशीर्वाद आयो गो, एमा गे चिके आशीर्वाद। प्राकृतिक फल ले निंग्है एदे बरे, निंग्है एदे बरे। प्राकृतिक फल ले निंग्है एदे बरे, निंग्है एदे बरे। निंग्है खेत नू बरे, आयो गो, एमा गे चिके आशीर्वाद आयो गो, एमा गे चिके आशीर्वाद। तिल ख़क्खर पूजा मंजा केरा, अक्कुन जो इन्ना आध्यात्मिक जन्म उत्सव रई और इदिन सुंदर समय नू अक्कुन झंडा गड़ी और पूजा मंजा केरा, अक्कुन करम उपास रई, आर गे उपास तोड़ाय मना कालो, इतरा ओक्का कला होरमर, एखर एखर करम उपास रई, तले जय चाला आयो।